iPhone. ಉಪ್ಪು ಜಾಸ್ತಿ. लोग आइसक्रीम गड़बड़ गड़बड़ दिल खुश के नहीं गड़बड़ करते. हाय गाइस, वेलकम बैक टू माय यूट्यूब चैनल. इतने मार्गड पोनाग वीडियो मंतु दादा पंड अमसर पिदनु इल्ल व्लॉग स्टार्ट पेरे आप निज्जी अंच मार्गडे पोनाग व्लॉग स्टार्ट माडले यानिते दूर पोंदुल्ले पंड बीसी रोड पोंदुल्ले दादा पंड अत्तिगे कुंज मोबाइल आवडित्तुंड अंच व्लॉग ला मल्पुगंदांड इकिते व्लॉग स्टार्ट मंदे तूक अल्प दादा पुर वीडियो मन पेरे तिक्कुंडु यान रायमुट्ट गाड़ी पोपुनु गाड़ी दगे मूलुंडु गाड़ी अल्प दीते अंड चूर नडपेरुंडु नडत्तद आई बुक नेटे रोड पुर सरी जातु पंड इल्लडे कनपुज्जी गाड़ी दय पंड रोड आत सरी नेटे इंक स्टडीले इज्जात बूरी एंडो वल्ल आई कैन आल दीद बर्पुनु गाइस गाड़ी मूल दीते यानु iPhone. And then next to the iPhone. Next to the view of the iPhone. Then you should. Oh, touch problem. 2000. तुलंदू कत्तले बर्तने मुलो तुले मुलो मोबाइल दे तंदु तिनेरे गोल्दा यान गाड़ी दे देता इता पार्टी निक्कोंजी गोर्रे बाकी फोन ओ दे तोनिया इंदा गड़बड़ बीसी रोड दा सत्कार होटल मुलो बीसी रोड डेरांडल निकली इतर नेंगे दिक्कले ಏರ್ ತಿಕ್ಕುವರು ಬೇಗ ತಿಕ್ಕಲಿ ನಾನಿತ್ತು ಪೋಪೆ ಅರ್ಧ ಗಂಟೆ ವಾಪಸ್ ಗಾಯ್ಸ್ ಗಡ್ಬಡ್ ಆರ್ಡರ್ ಮಾಡಿದ ಗಡ್ಬಡ್ ಬರ್ತದೆ ದಾರಿ ಪನ್ನೆ ಗಾಡಿಗೆ ಇದೆ ದಾರಿ ಪಾರ್ಟಿಗೆ ಹೋಗ್ತಾರೆ ಗಡ್ಬಡ್ ಬರಡಾಯ್ತು ವೇಗ ಕೊಡ್ತೀನಿ ನಾನೊಂದೇ ಬರ್ತದೆ ಮತ್ತೆ ದಾರ ಪಂಡ ಮೊಬೈಲ್ ಎತ್ತ ನಾನು ಯಾನೊಂಜಿ ಬಾಕಿ ಉಂಟು ಐಫೋನ್ ಎತ್ತ ಮೊಬೈಲ್ ಇಲ್ಲಡೆ ಎತ್ತರೆ ಬುರ್ಸೋತಿಜ್ಜಿ ಆತು ಒತ್ತು तुला या मोबाईल तुला पोचात यांना पारात आवडत देते तुला परा मोबाईल तुम्हाला ಗೊಬ್ಬರ ना मोरी बार ಐಸ್ ಕ್ರೀಮ್ ಆರ್ಡರ್ ಮಾಡಿದೆ ನನ್ನ ಬೈಚ್ ಬಾಕಿದಾಗ ಮೋನಿ ಒಂದು ಗುಲೋ ಒಂದ ಹೊಸ ಮೊಬೈಲ್ ಪುನಃ 2 ದಿನ ಮಾತ್ರ 2 ದಿನ ಮಾತ್ರ ಹೋಗ್ತದೆ ಎನ್ನಲ್ಲ ಭಾರಿ ಇತ್ತು 2 ದಿನ ಬಾಯ್ ಫ್ರೆಂಡ್ ಇಬ್ಬರು ಆ್ಯಡ್ ಮಾಡ್ತಾರೆ ಎಂಗಳ ಐಸ್ ಕ್ರೀಮ್ ಬೈದಂಡು ಅಂಡ್ ಚೂರು ಲೇಟ್ ಆಡಿ ಮಲ್ಪುನಾಗ ಪೊರ್ತಾಂಡು ತಿನ್ನೊಂದುಲ್ಲಲು ಯಾನ್ ಈತು ತಿಂದೆ लोग आइसक्रीम गड़बड़ गड़बड़ दिल खुश के नहीं गड़बड़ करते चोकोंडु इल्ले ಗೋಡಾ ಅಂಡಿದೆ ಬನ್ನಿ ಹೊರತ ಬ್ಯಾಟಿಂಗ್ ಆಡ ನನ್ನ ಮಸಾಲ ದೋಸೆ ಗೈಸ್ ಮಸಾಲ ದೋಸೆ ಚೂರು ಉಪ್ಪು ಜಾಸ್ತಿ ಹೋಟೆಲ್ ತನಿಖೆ ನೀರು ಇದೆ
ತಿನ್ನೋಚಿ ವೀಡಿಯೋ ಮಾಡಿಕೊಂಡು ಅತ್ತಿಗೆ ಎಣ್ಣೆ ಉಂಟಾ ಮುಲಿಪ್ಪಲ್ದ ಹಾಂ ಈಗ ಎಣ್ಣೆ ಉಂಟಾ ನನಗೆ ಅಂದಿದೆ ಜೈತಿಗೆ